कारवार न्यूज तुमगेली स्वागत करता। उत्तर कन्नड जिल्ಲೆಯಲ್ಲಿ 13,000 ಮನೆಗೆ ಬೆಳಕು ಯೋಜನೆ ನೀಡುತ್ತಿದ್ದೇವೆ। गरीब आल्या, दलित आल्या आणि मागास वर्गाच्या लोकांनी परिस्थिती अर्थ करून काम करचे गरजेचे असा म्हण जिल्हा मंत्री कोटा श्रीनिवास पुजारी यांनी सांगले। कुमटा तालुक्याच्या महात्मा गांधी मैदानाचेर जिल्हा प्रशासन आणि जिल्हा पंचायत सहयोगात आयोजित केले लाभार्थी सवलत वितरण कार्यक्रम उद्घाटन कन नंतर 1935 लाख रुपयेचे विविध कामगारी भूमिपूजन कन उलयले जिल्हा मंत्री कोटा श्रीनिवास पुजारी। कर्नाटक राज्यात 31 जिल्ह्यात आज लाभार्थीलो समारंभ चलता। राज्याच्या सगळ्या समारंभापेक्षा उत्तर कन्नड जिल्ह्यात अर्थपूर्ण कार्यक्रम जायत असा। जिल्ह्याच्या 20,000 लाभार्थीक आज विविध योजनेत सवलत वितरण कार्यक्रम आयोजित केला। जिल्ह्याच्या 80,000 कुटुंबाक जलजीवन मिशन योजनेत घराघराक उदक पुरवठा केला। 13,000 कुटुंबाक विद्युत दिला आणि इतर सगळ्या योजनेत सवलत दिल्याबद्दल त्यांनी सांगले। नंतर इंधन मंत्री सुनील कुमार, स्पीकर विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी उलोवन सरकारली आणि इतर योजनेबद्दल माहिती दिले। जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे MLA, MLC आणि इतर अधिकारी हजर असले। 30 ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲಿ ಫಲಾನುಭವಿಗಳ ಸಮಾವೇಶ ನಡೆಯುತ್ತಾ ಇದೆ। ನಿನ್ನೆ ನಾನು ತುಮಕೂರು ಜಿಲ್ಲೆಗೆ ಹೋಗಿದ್ದೆ, ಮಂಗಳೂರು ಜಿಲ್ಲೆಗೆ ಹೋಗಿದ್ದೆ। ಅನೇಕ ಜಿಲ್ಲೆಗಳಿಗೆ ಹೋದಾಗ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಕಂಡಿದ್ದೆ। ಆದರೆ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ 31 ಜಿಲ್ಲೆಗಳ ಪೈಕಿ ಅತ್ಯಂತ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾಗಿರುವಂತಹ ಸಂಭ್ರಮದ ಸಮಾರಂಭ ಯಾವುದು ಕೇಳಿದ್ರೆ ಅದು ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ಮಣಕಿ ಮೈದಾನದಲ್ಲಿ ನಡೆದಿರುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅನ್ನುವ ಖುಷಿ ನಮಗೆಲ್ಲರಿಗಾಗಿದೆ। ಆ ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಬಂಧುಗಳು ಒಂದ್ಸಾರಿ ಎರಡೂ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ಹೇಳಿ ಓ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ। आंतरराष्ट्रीय महिला दिवस आचरण निमित्तान शिरशी तालुक्याच्या बंकनाळ ग्रामपंचायती सभाभवनात ग्रामपंचायती स्तराचे महिला संघाच्यान विविध कार्यक्रम आयोजित केले। महिला दिन आचरण निमित्तान सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धा आयोजित केले, तसेच भक्तिगीत गायन स्पर्धा आणि इतर स्पर्धा दवरिले। ಅದೇ ರೀತಿ ಎಲ್ಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲೂ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲೂ ಇವತ್ತು ಮಹಿಳೆಯರು ಸಾಧನೆ ಮಾಡಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಂಥ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮಹಿಳೆಯರಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳೋಂಗಿಲ್ಲ, ಆ ಥರ ಆಗಿದೆ। ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ಕೂಡ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಹಂತದಲ್ಲೂ ನಮಗೆ ಆಸಕ್ತಿ ಇದೆ ಅಂತಂದರೆ ನಾವು ಯಾವುದೇ ಕೆಲಸವನ್ನು ಕೂಡ ಮಾಡ್ಬೋದು। ಯಾಕೆಂತಂದ್ರೆ ಪುರುಷರಿಗಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಬಲ ನಮ್ಮಲ್ಲಿದೆ, ನಾವು ಅದನ್ನು ಯುಟಿಲೈಸೇಷನ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಿಲ್ಲ। ಯಾಕೆಂದರೆ ಓನ್ಲಿ ಶಕ್ತಿ ಅಷ್ಟೇ ಬಲ ಅಲ್ಲ ರೀ। नरसिंहा मार्केट कारवारात असले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमच्याकडे सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मिळतात। 87 वर्षाच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार।
घिमात शेताक उदक मेळून दिवच्या उद्देशान 2,60,00,000 रुपये खर्च करून बांधिले ब्रिज कम बांदार रेव काडच्या धंदोकोरा लागून निरुपयोगी झाला। जोयडा तालुक्याच्या रामनगरंगा 2015 सालात नांद्रेकर हेमगेल्या घरा लागी ब्रिज कम बांदार बांधिले। गिमात शेतकाराक शेत करूक उदक मेळून दिवच्या दृष्टिकोनान बांदार बांधिले, पण हो बांदार बांधिल्यान शेतकाराक अनुकूलता जावची पेक्षा रेव माफियाक फायदो झाला। गिमात ह्या बांदारा लागी रेव जमता आणि ही रेव काण विकचो धंदो करतले काही लोक रात्रीन रेव चोरयेन काढतात। रेव काढूक बांदाराक गेट घाईल तेन्ना गेटाची फळी काढतात, तेजेन साठवल उदक भायर व्हांवता आणि शेतकाराक उदक मेळना। कृषी खात्या कडच्यान कर्ज काढून शेत झाडां लायिल्ले शेतकाराक उदक मेळना जाल्ल्यान शेत आनी झाडां सुकलात। हेजे संबंद प्रशासनान क्रम घेवंक जाय अशी स्थानिक शेतकाराली मागणी आसा। उत्तर कन्नड जिल्हो कर्नाटकात प्रवास उद्योगाक सुंदर स्थळ जावन आसा। ग्रामीण भागाच्या सुंदरतेक पर्यटक आकर्षित जातात। ग्रामीण भागात आणि इतले आकर्षित करचे उद्देशान जिल्हा प्रशासन अलग अलग योजनेत विकास काम करत येयला। हणकोण ग्रामपंचायती भागातले भीमकोल तळ्याक सुधारणा करचे बरोबर तळ्या लागी पंचवटी वन केला आणि ते वन शुक्रवाराक जिल्हा मंत्री कोटा श्रीनिवास पुजारी यांनी उद्घाटन केले। ಭೀಮಕೋಲ್ ಪಂಚವಟಿ ವನವನ್ನು ತಮ್ಮ ಅಮೃತ ಹಸ್ತದಿಂದ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಕೋಟಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ಪೂಜಾರಿಯವರು, ನಮ್ಮ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು ಹಾಗೂ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ ಸಮಾಜ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆ ಹಾಗೂ ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗಗಳ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆಯ ಅತ್ಯಂತ ಹಿರಿಯ ಸಚಿವರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಕೋಟಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ಪೂಜಾರಿಯವರ ಅಮೃತ ಹಸ್ತದಿಂದ ಉದ್ಘಾಟನೆಗೊಂಡಿದೆ। ಈ ಒಂದು ಸುಂದರ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ನೆಚ್ಚಿನ ಶಾಸಕಿಯರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀಮತಿ ರೂಪಾಲಿ ಸಂತೋಷ್ ನಾಯ್ಕರವರು, ಕಾರ್ವಾರ್ ಅಂಕೋಲ ವಿಧಾನಸಭೆಯ ಶಾಸಕಿಯರು ಈ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಾರೆ। ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಈ ಒಂದು ಸುಂದರ ಕ್ಷಣಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಎಷ್ಟೋ ದಿನಗಳಿಂದ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ವಿ। ಆ ಕ್ಷಣ ಈಗ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮುಂದೆ ಅತ್ಯಂತ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಬೇಕು। ನೈಸರ್ಗಿಕವಾದಂಥ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಪ್ರದೇಶ। ಬಹುತೇಕ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯನ್ನು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮಕ್ಕೆ ಪ್ರಶಸ್ತವಾಗಿರುವಂಥ ಸ್ಥಳ ಅಂತ ಕೇಳಿದರೆ ಅದು ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಅನ್ನುವಂಥ ಭಾವನೆ ಇದೆ। आयच्यातला न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी। देवर करूं। कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।